छत्तीसगढ़ ला लूट के कोन छत्तीसगढ़िया के भला होवत हे? चुनाव के पारी आथे त मोदी जी साहू बन जथे। ये आरोप लगथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी हे, एमन थोड़ा सा गुंडा प्रवृत्ति के हवे, अमित बघेल तको गुंडा हे, अइसे कई झन बोले भी हे आप ला। एमन ला का जवाब दो? आपके ऊपर एक आरोप भी लगथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो पदाधिकारी हे, एमन ह उद्योग मन में जाथे, दबाव बनाथे, मजदूर मन ला भड़काथे, ओकर पैसा भी लेथे। लोगन बोलथे कि यार, वो क्रांति सेना वाले मन मारे काटे बर दौड़ जाथे, त बसिया निकाल लेथे मारे पीटे बर, एकदम एग्रेसिव मोड पे रहिथे बोलथे। चलो भाई साहब, के आपके दोस्त यार भी तो होही ना अदर समाज के छत्तीसगढ़, हाँ। ओमन कुछ बोले नहीं आप ला कि यार भैया, ते दिन भर हमेशा मारे काटे में दौड़त रहिथस, हमला परदेसिया परदेसिया कथस? तो बीजेपी लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला बी टीम बोलथे कांग्रेस के, बोले कांग्रेस ला सपोर्ट करथे। बघेल चूंकि मुख्यमंत्री भूपेश बघेल हे, बोलथे कि रिश्तेदारी भी निकाल लेथे, बोले अमित बघेल और भूपेश बघेल भाई हरे, विजय बघेल तको भाई बोलथे। रिश्ता विश्ता कुछ हे का आप मन के? कोई अतक बड़ा संगठन चलथे कइसे फिर? मतलब ना कोई मदद लेथो तुमन हा, ना ही कहीं और हे, तो फिर होथे कइसे, ऑपरेट कइसे होथे? गाड़ी घोड़ा मेंटेन करना हे, सभा लेना हे, बैठक करना हे, टेंट पंडाल कइसे होथे सब? आपके जेल जाए से संगठन मजबूत होइस, अइसे लगथे आप ला? काबर कि जिस हिसाब से आज भीड़ रहिस हे, जिस हिसाब से जोश रहिस हे कार्यकर्ता मन में, आपके सेनानी मन में, तो लगथे कि मजबूत हो गए थोड़ा सा पहली से। तो आपके अनुसार जो आप मन बोलथो, क्रांति सेना बोलथे कि छत्तीसगढ़िया ये हरे, छत्तीसगढ़िया वो नो हरे, वो का परिभाषा हे? छत्तीसगढ़ में पत्रकार मन भी बहुत हे, हाई लेवल के पत्रकार हे, जइसे आप बैठे हुए में। खुद चुनाव काबर नहीं लड़ लो, अगर अइसे सब लगथे आप ला कि छत्तीसगढ़ियावाद ला मन वो नहीं करत हे, अब छत्तीसगढ़ मतलब राज करना चाहिए छत्तीसगढ़िया मन ला, खुद ला चुनाव काबर नहीं लड़ना चाहिए आप? आजादी कइसे मतलब अभी कहीं गुलाम हे छत्तीसगढ़ महतारी अभी भी? वहाँ फिर से चालू हो गए हसदेव में, आप जहाँ गे रहे हो, जहाँ से गिरफ्तार हो आप, कि वहाँ कटाई शुरू हो गई। सरकार भले दावा करत रहिस कि भाई टीएस बाबा जी आप चाहो तो नहीं कटने देंगे पेड़, गोली खा जाएंगे, वो सब बहुत सारे बात करिस हे। अब क्रांति सेना के स्टैंड का रही, दोबारा वहाँ जाही का? आपके इशारा हे जैन समुदाय के जो संत आचार्य रहिथे, ओकर मन के बात करत हो आप। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं यशवंत साहू, आप देखत हो भिलाई टाइम्स और हमर संग बैठे हावे छत्तीसगढ़ के बघवा कहिथे अमित बघेल, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष। तो 6 महीना बाद, चूंकि 30 मई से जेल में रहिस हे और आज जो है जेल से छूटिस हे, 6 महीना लग गए, आधा साल बीत गए। तो बघेल जी, आपके स्वागत है पहली तो। धन्यवाद, बहुत बहुत आभार। पहली एक सवाल है कि 6 महीना तक जेल में रहे हो आप, का करत रहे हो जेल के अंदर में? बहुत जन पूछत रहिस कि अमित बघेल जेल के अंदर करत का है? जेल के अंदर में रचना होवत रहिस हे, संगठन कइसे आगू बढ़े, छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर अउ का का बूता किए जा सकथे, सब ला लेकर के चिंतन होइस, मनन होइस, प्लानिंग बनिस, योजना बने हे, अउ वो सारा योजना ला पूरा छत्तीसगढ़ में लागू करे जाही, इम्प्लीमेंट करबो संगठन के माध्यम से। अउ जेन ढंग से छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के स्थिति दोयम दर्जा में हे, वो पहला दर्जा में कइसे आए, का करे जाए, जेकर से छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला ओकर मन के हक अधिकार मिल सके, ये विषय लेकर के लगातार चिंतन होइस हे अउ साक्षात्कार होइस मोर पुरखा मन से। गुंडाधुर से साक्षात्कार होइस, शहीद वीर नारायण सिंह जी से साक्षात्कार होइस, डॉक्टर खूबचंद बघेल जी से साक्षात्कार होइस, राजा गुरु बालक दास जी से साक्षात्कार। जतका भी हमर छत्तीसगढ़ महतारी के पुरखा मन, हमर पुरखा मन हे, छत्तीसगढ़िया पुरखा मन, ओकर मन से साक्षात्कार होवत गिस। अउ ये 6 महीना में समझ में आइस कि भारत माता के आजादी बर भारत माता के दीवाना मन का का बूता करिन, तब जा कर के महतारी आजाद होए हे। बस उही सब चीज ला लेकर के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर बूता करही। जमानत शर्त वर्त के साथ में मिले हे कि ये कुछ विशेष हे एमे? जमानत के शर्त के विषय में अभी मोर जानकारी नहीं है, लेकिन जेन भी शर्त होही, हमन लोकतांत्रिक ढंग से काम करने वाला हन, हमन संविधान के मानने वाला हन, अउ जेन मन अघोषित रूप से छत्तीसगढ़ में आपातकाल लागू करे हे, ओमन ला छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन माकूल जवाब दिही। आज आप भीड़ देखे हो, जब जेल से बाहर निकले हो, आपके लिए मतलब दोपहर से इंतजार रहिस कि भैया आही, भैया आही, बाहर आही, बघवा आही, अइसे नारा तक लगत रहिस हे, बघवा रिटर्न कहात रहिस हे। एकर का मायने, एकर कुछ संदेश हे गहरा? सबसे पहले आप जिन भीड़ कहे हो, ये शब्द से मोला तकल्लुफ नहीं है। भीड़ नो हे, ये छत्तीसगढ़ महतारी के आजादी के दीवाना मन हरे। एला भीड़ कह के अपमानित करना ठीक नहीं है। एमा जतका झन भी दिखत हे, एक अमित बघेल के जेल जाए से कुछ नहीं फर्क पड़े। छत्तीसगढ़ महतारी ह लाखों लाख अमित बघेल पैदा करे हे। एक अमित बघेल से मतलब तकलीफ होवत हे, चाहे वो प्रदेश के कांग्रेस सरकार हो, चाहे देश के भाजपा के सरकार हो, एमन दोनों झन के पेट में पीरा होवत हे। तो समझ लो कि छत्तीसगढ़ महतारी अतका झन गुंडाधुर, वीर नारायण सिंह राजा, गुरु बालक दास, डॉक्टर खूबचंद बघेल, राजमोहिनी देवी, बिलासा दाई पैदा करे हें। अब छत्तीसगढ़ महतारी ला आजाद होए से कोई नहीं रोक सकय। अउ जेन जज्बा दिखत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन के, पहिली काय कहंय, छत्तीसगढ़िया मन ह डरपोकना होथे, जेल भेज देबे डर्रा जथे। आज पूरा मीडिया देखत हे, पूरा सोशल मीडिया देखत हे, शासन प्रशासन देखत हे, सरकार देखत हे। अब छत्तीसगढ़ महतारी ह डरपोकना लइका पैदा करना बंद कर दे हे। छत्तीसगढ़ महतारी अब बघवा बेटा पैदा करना शुरू कर दे हे। तो भीड़ बोलना सही नहीं है, सेनानी बोलथे मोला। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी एमन, अउ बहुत सम्मानित शब्द हे। भारत माता के आजादी बर जेन मन जेल गे, हमर पुरखा मन जेल गे, उहू मन ला स्वतंत्रता संग्राम सेनानी कहे जाथे। यहू मन छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर अपन सब कुछ कुर्बान करे बर तैयार हे अउ लगातार करत हे। यहू मन छत्तीसगढ़ महतारी के आजादी के सेनानी। आजादी किसे मतलब, अभी कहीं गुलाम हे छत्तीसगढ़ महतारी अभी भी? कोन मेर ले आजाद दिखथे छत्तीसगढ़ महतारी हे? आज हमर छत्तीसगढ़ी भाषा ह कोन मेर लागू होए हे? स्कूल में पढ़ात एक दिन। नेंग छूटे बर? का नेंग छूटे बर हमर पुरखा मन छत्तीसगढ़ राज्य के कल्पना करे रहिसे? शत प्रतिशत छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी माध्यम से पढ़ाई कौन से स्कूल में होवत हे? ये बात ल भी सोचे के जरूरत हे। गरबा खेलाए जात हे। अउ बिन पागी पटका के साधु आवत छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ के परंपरा के विरुद्ध हे। छत्तीसगढ़ में भी साधु संत होए, गुरु घासीदास बाबा संत होए, कपड़ा पहिने हे। राजिम तेलिन दाई संत होए, कपड़ा पहिने हे। पवन दीवान जी संत होए, कपड़ा पहिने हे। स्वामी आत्मानंद जी महाराज संत होए, कपड़ा पहिने हे। छत्तीसगढ़ के संत संस्कृति में बिना कपड़ा के साधु के कोई भूमिका नहीं है, कोई स्थान नहीं है। और यदि कोई सरकार ओमन ला समर्थन करथे, तो छत्तीसगढ़ी संस्कृति के विरुद्ध हे। एकर माकूल जवाब छत्तीसगढ़िया मन दिही। आपके इशारा है जैन समुदाय के जो संत आचार्य थे, ओकर मन के बात करत हो आप। आप देख लो छत्तीसगढ़ के इतिहास ला उठा के, छत्तीसगढ़ के संस्कृति ला उठा करके, मोला कोई समाज से कोई सरोकार नहीं और न ही ककरो विरोध है, लेकिन छत्तीसगढ़ के संस्कृति खराब करे के कोशिश करे जाही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना बर्दाश्त नहीं करे। नहीं, जैन समाज के लोगन मन कहिथे कि भाई वो हमर समाज के आचार्य हे, हमर पुरातन जो धर्म हे, जो चलत आत हे, ओला परिपालन करत हे। मैं अब अलग से जो चेंज लाही, वो इसे नहीं कर सके मन हा। जब पुराना चीज है। संत मन के विषय में चर्चा होइस, मैं अध्ययन करेंव, तो कहना ये है कि वो संत मन सब चीज से मुक्त हो गए, वासना से, लोभ से, मोहब्बत से, परिवार से, सबसे मुक्त हैं। तो मैं आपके माध्यम से एक प्रश्न करना चाहता हूँ, वो संत समाज ला, जेन मन निवस्त्र घूमत हे, बिन पागी पटका किंजरत हे, अगर सब चीज से मुक्त हो चुके हो आप, तो का चीज के प्रचार करना चाहत हो? बिना कपड़ा पहिन के पारिवारिक समाज में जा कर के आप का बताना चाहत हो? प्रवचन देथे वो ना। प्रवचन देना अच्छा बात है, कोई जंगल कंदरा में जाओ, आपके समर्थक जेन है, तेन मन आप जाही, पाँव परही, और जेन आपके मान गौन है, तेन ला करे। लेकिन जेन समाज में, विवाहित समाज में, पूरा छत्तीसगढ़िया समाज में आज तक हमन निवस्त्र दुए झन ल भर देखथन। या एक तो लइका पैदा होथे, तेन लइका ल बिन पागी पटका के देखथन, या तो कोनो पागल हो जथे, तेन मन ल पागी पटका म देखथन। अब तय ये करना है, ओमन ल कौन सा श्रेणी में रखा जाए। आपके अनुसार छत्तीसगढ़िया कोन हरे? छत्तीसगढ़ में रहवइया छत्तीसगढ़िया हरे कि छत्तीसगढ़ में जो पैदा रहे हो ते मन हरे? काबर कि छत्तीसगढ़ में कई दूसरा समाज के मन भी हवे, जे मन छत्तीसगढ़ में ही पैदा होए, तो ओमन ला लगथे कि हमन छत्तीसगढ़िया नो हरन। तो आपके अनुसार जो आप मन बोलथो, क्रांति सेना बोलथे कि छत्तीसगढ़िया ये हरे, छत्तीसगढ़िया वो नो हरे, वो का परिभाषा है? छत्तीसगढ़िया के परिभाषा आज तक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कभू नहीं दे, परदेसिया के परिभाषा देथे। और रहिस बात जन्म ले के बाद, आप ला बता दौं, 500 साल ए देश में अंग्रेज रहिस हे, भारतीय काबर नहीं हो सकिस? अउ एमन ह, हमन इहें पैदा होए हन छत्तीसगढ़िया हन। अउ आप एक बात अउ बोले हो कि ओमन नहीं माना कि हमन छत्तीसगढ़िया हन, तो जब ओमन जान डरे कि ओमन छत्तीसगढ़िया नो है, तो फिर ओमा कोई बात करे के जरूरत ही नहीं। हम परदेसिया हैं, जेन छत्तीसगढ़िया नो है, तेन परदेसिया है। माने ल पड़ही ओला बात, अगर मानही तो छत्तीसगढ़िया है हर आदमी। छत्तीसगढ़ में रहना है, छत्तीसगढ़ी बोले लगही, छत्तीसगढ़ी संस्कृति जिये लगही, छत्तीसगढ़िया वाद करे लगही। अगर ये सब चीज से पेट पिराथे, तकलीफ होथे, तो मान के चलो फिर ना वो छत्तीसगढ़िया है, ना वो छत्तीसगढ़ियावादी। अब आप ला मैं बताऊं, जंगल कटाई शुरू हो गए, का चीज बर? बिजली उत्पादन बर। अउ ऑक्सीजन उत्पादन बर। मानव जीवन में बिजली के ज्यादा महत्व हे जिए बर कि ऑक्सीजन के ज्यादा महत्व हे? बिजली तो बहुत अकन ओकर तरीका हे बिजली पैदा करे के, सोलर पावर से किए जा सकथे, अउ अन्यान्य तरीका हे, लेकिन ऑक्सीजन पैदा करे कोई फैक्ट्री नहीं हे। जंगल से ही ऑक्सीजन मिलथे, प्रकृति से ऑक्सीजन मिलथे। वो जंगल ला काट के नाश करके छत्तीसगढ़ के जनता ल ये बताए के कोशिश होवत हे कांग्रेस सरकार के द्वारा, जेन मन ला बिजली नहीं चाही, तेन मन बिजली कटवा लो, अउ जेन मन ला ऑक्सीजन नहीं चाही, तेन मन ह सत्ता छोड़ दो। तुमन का अमेरिका में जा करके ऑक्सीजन लुहू, दूसर प्रदेश में जा करके ऑक्सीजन लुहू? छत्तीसगढ़ में जेन प्राकृतिक रूप से ऑक्सीजन मिलत हे, जेन बायोडायवर्सिटी के जेन मामला हे, अउ बहुत अकन मामला हे, वो सब चीज के आवश्यकता हे, तब जाकर के प्रकृति संचालित होथे। प्रकृति के नाश करके कौन सा छत्तीसगढ़ राज बनाना चाहत हे? कुछ चुनिंदा उद्योगपति मन ला, अपन मित्र मन ला पैसा बढ़ा करके, बड़हर बना करके छत्तीसगढ़ ला लूट के कोन छत्तीसगढ़िया के भला होवत हे? जंगल कटाए से कोन छत्तीसगढ़िया के भला होवत हे? अउ काबर वनांचल में आदिवासी मन रहत हें, जेन मन आदिवासी हें, तेन मन काबर ये सरकार के खिलाफत में हें? वहाँ फिर से चालू हो गे हसदेव में, आप जहाँ गे रहे हो, जहाँ से गिरफ्तार हो आप, कि वहाँ कटाई शुरू हो गे। सरकार भले दावा करत रहिस कि भाई टीएस बाबा जी, आप चाहो तो नहीं कटने देंगे पेड़, गोली खा जाएंगे, वो सब बहुत सारे बात करिस हे। अब क्रांति सेना के स्टैंड का रही, दोबारा वहाँ जाही का? सबसे पहले टीएस सिंहदेव जी पहली गोली मैं खाहूँ, अइसे कहे हे, स्टेटमेंट दे हे। मैं जेल में रहे हूँ तो समाचार पत्र मिलत रहिस, पढ़त रहे हूँ। मैं वो पहला गोली ला देखना चाहत हूँ जेकर से टीएस सिंहदेव खाना चाहत हे। जंगल लगातार कटत जात हे, अभी तक पहला गोली नहीं निकले का? सरकार में रह के एक तरफ कहिथे कि बिजली के आवश्यकता हे, दूसरा तरफ कहिथे जंगल कटन नहीं देन। पहली स्टैंड अपन खुद क्लियर कर ले कि ये जन चलावत सरकार, कांग्रेस के सरकार, तेन मन चाहत का हे? अघोषित आपातकाल लागू करे हे, लोकतांत्रिक ढंग से आंदोलन करइया मन ला जेल भेजत हे। अब ये सोचथे कि जेल भेज के डरवा दिही। आप ला जान के आश्चर्य होही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन, भाई बहिनी मन, ये जेल, कछेरी, पुलिस, अदालत ला डर्राने वाला नो हे, एमन आजादी के दीवाना हे। रिहिस बात हसदेव में जाए के अउ नहीं जाए के, वो तो प्रश्ने नहीं हे पूछे के कि हसदेव जा करके जाना हे कि नहीं जाना हे। पहली फुर्सत में हसदेव जंगल जा करके बचाए के काम करबो, लोगन मन ला जागरूक करे के काम करबो, ये सरकार के बदमाशी ला उजागर करे के काम करबो। अउ जेन ढंग से मन अघोषित आपातकाल लागू करे हे, अइसने सरकार अउ जेन मन ला लोकतंत्र में विरोध के सामना नहीं कर सके, तेन मन ला मोर सलाह हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सलाह हे कि राजनीति से संन्यास लेकर के चुपचाप घर में बैठना चाहिए। अउ लोकतंत्र में जतका समर्थन के महत्व हे, ओतके विरोध के भी महत्व हे। तो विरोध झेले बर भी आना चाहिए। अउ दाऊ जी ला 71 सीट के यदि नशा होही, तो छत्तीसगढ़िया मन ह नशा उतारे बर पीछू नहीं रहय। 15 साल के सरकार ला 15 सीट में समेटे के दम रखथे, 71 सीट के सरकार ला पाँच सीट में समेटे के भी दम रखथे। बीजेपी लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला बी टीम बोलथे कांग्रेस के, बोले कांग्रेस ला सपोर्ट करथे। बघेल चूंकि मुख्यमंत्री भूपेश बघेल हे, बोलथे कि रिश्तेदारी भी निकाल लेथे, बोले अमित बघेल और भूपेश बघेल भाई हरे, विजय बघेल तको भाई बोलथे। रिश्ता विश्ता कुछ हे का आप मन के? कोई रिश्ता नहीं हे। भूपेश बघेल अउ अमित बघेल में सिर्फ एके कॉमन हे, बघेल। लेकिन रिश्तेदारी कुछ नहीं। कारण हे, भूपेश बघेल अउ कांग्रेस के जतका झन भी छत्तीसगढ़िया मन हे, तेन मन सब के सब छत्तीसगढ़ महतारी के बेटा नो हे, एमन सोनिया गांधी के बेटा हे, अउ अमित बघेल छत्तीसगढ़ महतारी के बेटा हे। रिश्तेदारी नहीं हो सके। नहीं, बीजेपी वाले मन बोलथे बी टीम हरे कांग्रेस। रिहिस बात भारतीय जनता पार्टी के बी टीम के दावा करे के, कौन बी टीम ह 6 महीना जेल भेजथे? ये बात ला बताया जाए। भारतीय जनता पार्टी के के झन मन ह जेल जा करके 6 महीना रहि करके बी टीम कहला हे? कि कांग्रेस के कौन नेता हे जेन ह 6 महीना जेल जा करके बी टीम कहला हे? ये बी टीम कहना मिथ्या। अउ बल्कि मैं तो ये कहता हूँ, भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस पार्टी छत्तीसगढ़ियावाद ला स्थापित करे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बी टीम के रूप में काम करे के कोशिश करत हे। कैसे टाइप के, मतलब, बीजेपी ह अरुण साव ला प्रदेश अध्यक्ष बना दिस और कांग्रेस वाले मन ह, वो तो करते जात हे छत्तीसगढ़ के लिए। पहली बार ये प्रदेश देखे हे, जब ये देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी छत्तीसगढ़ आइस, त विज्ञापन में, आप सबके विज्ञापन में दिखथे जोहार छत्तीसगढ़। त ये का डुप्लीकेसी नो हे? साहू वाले भी बोल देथे, बोले मोदी वहाँ साहू होथे। हाँ, अरुण साव जी ह, नहीं, जब चुनाव के पारी आथे, तब मोदी जी साहू बन जाथे। अउ ओकर बाद जब चुनाव में प्रधानमंत्री बन जाथे, त वो साहू ओबीसी नहीं रहे, वो ह उच्च वर्ग के, अगड़ा वर्ग के हो जाथे। तो ये सब ये चुनावी स्टंट हे। एमन कोई देश के भी हित नहीं कर सकत हे, खुद के हित करत हे, अपन उद्योगपति मित्र मन के हित करत हे, अउ दोनों के वही हाल हे। आपके जेल जाए से संगठन मजबूत होइस, अइसे लगथे आप ला? काबर कि जिस हिसाब से आज भीड़ रहिस हे, जिस हिसाब से जोश रहिस हे कार्यकर्ता मन में, आपके सेनानी मन में, तो लगथे कि मजबूत हो गए थोड़ा सा पहली से? छत्तीसगढ़िया क्रांति सेना कभी भी कमजोर नहीं रहे, हमेशा से छत्तीसगढ़िया क्रांति सेना मजबूत रहे हे। अउ एक अमित बघेल के जेल जाए से छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला फर्क नहीं पड़े। यहाँ हजारों हजार छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन अमित बघेल बन गए हे। अब एक अमित बघेल ला फांसी में टांग दिही, एक अमित बघेल ला जेल डार दिही, 6 महीना डार दिही, साल भर डार दिही, ये संगठन के सेहत में कोई फर्क पड़ने वाला नहीं है। अगले साल चुनाव हवे, ये भी राजनीतिक गलियारा में चर्चा है, आरोप भी लगत हे कि जानबूझ के कांग्रेस मन ह अमित बघेल ला छोड़ दे हे जेल से, मतलब जमानत करवा दे हे, ताकि 2023 में अमित बघेल के फायदा कांग्रेस भी ले सके और अमित बघेल ला भी हो सके, ताकि क्रांति सेना जो है चुनाव लड़ सके। कुछ चर्चा है इस? मोर तरफ, मोर संज्ञान में ऐसे ये तो नहीं। अभी आहा सब, तोला कहाँ से पता चली? हाँ, तो मोला कोई पता नहीं है चर्चा के। और रहिस बात लेकिन फ्यूचर प्लानिंग की बात करत। रहिस बात भारतीय जनता पार्टी के आरोप के कि कांग्रेस एकर लाभ लिही। भारतीय जनता पार्टी भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लाभ लेवत हे। आज देख लो उठा करके, रमेश बैस जी बने राज्यपाल, काकर टिकट से बने हे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के टिकट से। आप टिकट रिकमेंड करे हो? भूपेश बघेल काकर सेती मुख्यमंत्री बने? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेती। सोनिया गांधी और राहुल गांधी के दम पे कांग्रेस के सरकार बने हे कि छत्तीसगढ़िया मन के दम पे छत्तीसगढ़ में कांग्रेस के सरकार बने हे? ये बात ला आप पूछो जा करके, जेन मुख्यमंत्री बने, गृह मंत्री बने, ये मन ला पूछो। छत्तीसगढ़ियावाद के नाम लेकर के भूपेश सरकार छत्तीसगढ़ में आए हे 68 सीट लेकर के, नहीं तो ऐसे कोई चर्राहट नहीं करे कांग्रेस ह कि 68 सीट आ जाही। वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ताकत है कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ियावाद बर निरंतर, ओ समय भी 97 दिन जेल गे रहेन रमन सिंह के शासन में, अभी 6 महीना जेल गे हन। तो जब रमन सिंह के शासन में 97 दिन जेल गे हन, 15 सीट में समेटे हन, अभी 6 महीना है। तो ओकर कैलकुलेशन आप कर लो, सांख्यिकी आप ला आत होही, कैलकुलेशन कर लो कि एला कतका सीट में समेटे जाना चाहिए। अभी 2023 में भी चुनाव है, दोनों पार्टी छत्तीसगढ़ियावाद ला आगे बढ़ा, जैसे आप कहात हो, लेकिन अभी भी ऐसे लगथे कि बीजेपी वाले मन थोड़ा कम करथे, ऐसे आरोप लगाथे, कांग्रेस वाले मन भी आरोप लगाथे, बीजेपी वाले के अंदर के मन भी बोलथे कि बीजेपी वाले मन थोड़ा कम करथे छत्तीसगढ़िया के लिए। तो का आप मन कुछ प्रेशर डालहू तो सबो पार्टी और ढंग से छत्तीसगढ़िया कर ले? कतेक दिन ले छत्तीसगढ़िया मन दूसर के बनिहारी करही, अपन कब काम बूता ल करही? अब तो शुरू करिन छत्तीसगढ़िया मन अपन बूता ल, तेकर परिणाम आप ला देखे ल मिलत हे। कांग्रेस में भी छत्तीसगढ़िया मन ला टिकट दव, भाजपा में भी छत्तीसगढ़िया मन ला टिकट दव, ऐसे हुआ हुआ कहना शुरू हो गए। अउ बाजार में दू किस्म के काजू मिलथे, एक तो सिंधी ब्रांड काजू मिलथे जेन भाटापारा में बनथे, हाँ, अउ एक ठन गोवा में मिलथे। त काजू जेन ओरिजिनल हे तेन ओरिजिनल हे, अउ डुप्लीकेट हे डुप्लीकेट हे। वैसने जेन मन छत्तीसगढ़ियावाद के मुलम्मा चढ़ा करके सिर्फ अउ सिर्फ छत्तीसगढ़ियावाद के रसा चुहकत हे, ओमन छत्तीसगढ़ियावादी नो हे। मैदान में भाठा म कोनो में नहीं दिखे। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला टोरवाए के आदेश ये भूपेश सरकार कोरबा में देथे, अउ ओकर बाद छत्तीसगढ़ महतारी के हर जिला मुख्यालय में कांसा के मूर्ति बनही कि मूर्ति बनावत हे। आज तक तो कोनो नहीं बना रहिस, अचानक ये सरकार ला का हो गए? खुद चुनाव काबर नहीं लड़ लो, अगर ऐसे सब लगथे आप ला कि छत्तीसगढ़ियावाद ला मन वो नहीं करत हे, छत्तीसगढ़ मन ला राज करना चाहिए छत्तीसगढ़िया मन ला, खुद ला चुनाव काबर नहीं लड़ना चाहिए आप? छत्तीसगढ़िया मन चुनाव लड़े में पाछू नहीं हटे। छत्तीसगढ़िया मन आज तक बहुत चुनाव लड़े हे। फर्क अतके हे, कोनो भाजपावादी छत्तीसगढ़िया हे, कोनो कांग्रेसवादी छत्तीसगढ़िया हे। लेकिन लोकतंत्र में चुनाव में आना, चुनाव मैदान में आना, ये लोकतांत्रिक प्रक्रिया है। लोकतांत्रिक प्रक्रिया में अगर हिस्सा लेल परही, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन हुकुम दिही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना पाछू नहीं घुचे। लेकिन अभी ये विषय में कोनो किस्म के चर्चा नहीं है, कोनो किस्म के हमर प्रदेश कार्य समिति में बातचीत नहीं है, तेकर सेती अभी कुछ कहना उचित नहीं है। ये विषय में गहन मंथन होही, चिंतन होही, चर्चा होही, अउ जेन जेल में रह के 6 महीना तक लगातार चिंतन होहे, व्यवस्था ला लेकर के, चुनाव ला लेकर के, छत्तीसगढ़ के राजनीति ला लेकर के, छत्तीसगढ़ के नौजवान बेरोजगार भाई मन के स्थिति ला लेकर के, किसान मन की स्थिति लेकर के, महतारी बहिनी मन के संग में होवत अत्याचार अनाचार ला लेकर के जेन मंथन होए, ये विषय लेकर के प्रदेश कार्य समिति के बैठक में ये बात ला रखबो अउ जेन प्रदेश कार्य समिति निर्णय लिही, ओला अंजाम देबो। एक आपके ऊपर एक आरोप भी लगथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो पदाधिकारी हे, एमन ह उद्योग मन में जाथे, दबाव बनाथे, मजदूर मन ला भड़काथे, ओकर बाद पैसा भी लेथे। आपके खिलाफ केस भी हो रहिस हे एक जगह पे, मोला याद नहीं आते, गेवरा थाना साइड कहीं हो हे। ये आरोप लगथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी हे, एमन थोड़ा सा गुंडा प्रवृत्ति के हवे, अमित बघेल तको गुंडा हे, अइसे कई झन बोले भी हे आप ला। एमन ला का जवाब दो? मोला बहुत अच्छा लगथे जब मोला कोनो गुंडा किथे। ये तो मोर बर तमगा हे। अबे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हर सेनानी बर तमगा हे। कारण गुंडा शब्द के प्रादुर्भाव कहाँ होए, कैसे होए, ये बात ला जाने की जरूरत हे। गुंडाधुर शब्द के प्रादुर्भाव हमर पुरखा शहीद गुंडाधुर से होए हे। अउ हमन गुंडा राज स्थापित करना चाहथन, हमर पुरखा गुंडाधुर के राज स्थापित करना चाहथन। अउ गुंडई छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर करे ल परत हे, तो कोन छत्तीसगढ़िया मन ला तकलीफ हे, ये मैं जानना चाहत हूँ। रिहिस बात हमर मन ऊपर अवैध वसूली के आरोप हे। एक भी कोई व्यक्ति, आपके चैनल में मैं बहुत उन्मुक्त भाव से बोलत हूँ, एक भी कोनो भी फैक्ट्री के मालिक आकर के खड़े होके कहि दे कि अमित बघेल ला टिकली देहन, चार आना देहन, साबित कर दे। दूसर मन ला नहीं, मैं अपन मौत माफ कर दूँ ओमन ला। ये मिथ्या आरोप हे। जैसे ही ताकत बढ़त दिखथे छत्तीसगढ़िया मन ला, त दू किसम के बात करे जाथे, या तो ओकर चरित्र हत्या करे जाथे, या ओला जातिवादी बोले जाथे। ए तो कुर्मीवाद चलावत हे, ए तो तेलीवाद। ताम्रध्वज साहू जी के साथ में का होइस? तेली मन के पार्टी हे, कोई राजनीतिक दल तेली मन के पार्टी हो सकत हे? भारतीय जनता पार्टी हे, मारवाड़ी मन के पार्टी नो हे, बनिया मन के पार्टी नो हे, कांग्रेस हे, बाम्हन बनिया ठाकुर मन के पार्टी नो हे। तो जब छत्तीसगढ़िया मन कोई चीज करना चाहथे, तो या तो वो ह वसूलीबाज हे, या तो वो ह जातिवाद हे। ये दोनों चीज ला कोनो भी राजनीतिक दल के व्यक्ति साबित कर दे, या फैक्ट्री मालिक कोनो भी उठ के खड़ा होके कहि दे कि हाँ, मैं अमित बघेल ला अतका कन पैसा दे हूँ, अपन मौत माफ कर दूँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना से इस्तीफा दे दूँ। अतक बड़ा संगठन चलथे कइसे फिर? मतलब ना कोई मदद लेथो तुमन हा, ना ही कहीं और हे, तो फिर होथे कइसे, ऑपरेट कइसे होथे? गाड़ी घोड़ा मेंटेन करना हे, सभा लेना हे, बैठक करना हे, टेंट पंडाल, कइसे होथे सब? सब छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद हे। अउ कोन किहिस हमन नइ लन? हमन तो लेथन, अउ अच्छा से लेथन। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन अपन अचरा के पैसा ल निकाल करके छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर देवत हे। अउ जतका भी सेनानी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, कोनो बेरोजगार नइ हे, सब रोजगार वाला हे। अपन अपन खीसा से पैसा लगा के गाड़ी घोड़ा में तेल डरवाथे, अपन अपन नाश्ता चाहा के व्यवस्था करथे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोई व्यवस्था नइ करे। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तो यही खूबी हे कि ओमन ल लगथे कि ये ह मोर बुता हे, मोर आजादी के बुता हे, मोर आने वाला भविष्य के बुता हे, तेकर सेती मैं करत हूँ, मोला करना हे। ये कमिटमेंट छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन के भीतर में हे, तेकर सेती आज तक निर्बाध गति से चलत हे संगठन, अउ निश्चित रूप से अउ चलही। अउ हमन ला कोनो अडानी, अंबानी, धन्ना सेठ के बिल्कुल भी आवश्यकता नइ हे। छत्तीसगढ़ महतारी के अचरा म बहुत पैसा हे। हमर कुल देवता, हमर पुरखा देवता, हमर बूढ़ा देव की स्थापना वैश्विक रूप से होही, ये बात आपके चैनल के माध्यम से पहली बार कहत हूँ। बड़े ऐलान हे, बड़े ऐलान। क्रांति सेना अतक एग्रेसिव कइसे? मतलब लोगन बोलथे कि यार वो क्रांति सेना वाले मन मारे काटे बर दौड़ जाथे, त बसिया निकाल लेथे मारे पीटे बर, एकदम एग्रेसिव मोड पे रहिथे बोलथे। के झन ल मारे काटे हे छत्तीसगढ़िया क्रांति सेनानी मन? लाठी डंडा धर के जाना, मारना काटना हे। तो आप ला तो आरएसएस के जोन पथ संचलन होथे, लौठी धर के जाथे, उहाँ भी ये बात ला रखना चाहिए, काबर मारे काटे बर लौठी धरे हो? अरे छत्तीसगढ़िया मन के संगवारी लौठी हे। जेन दिन ले छत्तीसगढ़िया मन लौठी धरना छोड़े हे, तेन दिन ले छत्तीसगढ़ महतारी गुलाम होना शुरू होए। अरे का लाहे बिहार ले, यूपी से, पंजाब ले, गुजरात से, राजस्थान से, पाकिस्तान, सिंध से, तेन मन इहाँ के जनप्रतिनिधि बनत हे। कारण ओकर मन के हुसियारी नो हे, ये छत्तीसगढ़िया मन के कमी हे कि अपन जनमजात संगवारी लौठी ल छोड़े हे। अब आज लौठी धर के रेंगत हे, त एकर मन के हालत खराब होत हे। अरे, छत्तीसगढ़िया मन लउठी भी धर के रेंगथे। अरे, छत्तीसगढ़िया मन बर बिहाव म जाय तब लउठी धर के रेंगय, कोनो सामाजिक बैठका म जाय तब लउठी धर के रेंगय, खेत खार जाय तब लउठी धर के रेंगय। ये हमर संगवारी। अब नवा पीढ़ी मन लउठी धरना शुरू कर दे हे, त ए मन ला समझ में आना शुरू हो गे। अब छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला भरमाए नहीं जा सकय। अब छत्तीसगढ़िया मन ला डरपोकना कहे नहीं जा सकय। अरे, हमर विरासत तो बहुत शानदार विरासत हे छत्तीसगढ़ के। आप तलवार उठे का कोन धरे हे? हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह धरे हे, हमर पुरखा राजा गुरु बालक दास धरे हे। अउ हमर पुरखा मन तो पहिली तलवार धरिन, ओकर बाद के जेन पुरखा मन हे, ओमन ह बंदूक धर लिस। परसराम यदु जी के नाम सुने होहू, बंदूक धर के चलय, लाइसेंसी बंदूक। ओकर बाद आइस अउ पीढ़ी जगन्नाथ बघेल, अरे सूट एंड टाई के आर्डर रहिस हे, मैं लबारी मारत हूँ तो कोनो गूगल करके देख ले, जगन्नाथ बघेल मोर बबा, स्वतंत्रता संग्राम सेनानी, अंग्रेजी हुकूमत ओला सूट एंड टाई के आर्डर दे रहिस हे। अउ काबर? बम बना करके अंग्रेज मन इहाँ के जतका भी माल संपदा ला रेलगाड़ी में लेके जात रहिस हे, तो रेलगाड़ी के जतका पुल पुलिया रहिस हे, उड़ाए के काम करय। ये हमर विरासत हे। आज वो विरासत ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन समझत हे। आज लउठी धरे हे, काल तलवार धरही, परन दिन बंदूक धरही, ओमा बात नहीं बनही त बम धरे के भी काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन करही। दो आखिरी सवाल अउ करहूँ आपसे। एक और, ओकर पहले एक ठो आखिरी सवाल ये है कि दूसरा समाज के मन कहिथे भैया कि हमन ह छत्तीसगढ़िया मन ला गाली नहीं बकन, छत्तीसगढ़िया मन ला कहीं कुछ कहन नहीं, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना, चाहे छत्तीसगढ़िया हो, चाहे छत्तीसगढ़िया क्रांति सेना हो, ए मन हमन ला परदेसिया कह के संबोधित करथे, तो बड़ा तकलीफ होथे बोलथे। तो वो तकलीफ ओमन ला काबर देथो? वो मन हा बोलथे कि इसे नहीं करन के। आपके प्रश्न में ही उत्तर है भाई। छत्तीसगढ़ में हम परदेसिया की कहत हन। हाँ। मैं ये तो नहीं कहत हूँ कि डॉक्टर अजय यादव परदेसिया, मैं तो ये तो नहीं कहत हूँ कि देवेंद्र नेताम परदेसिया, ये तो नहीं कहत हूँ। हम तो परदेसिया कहत हन। अउ यदि परदेसिया शब्द ओला चुभत हे, एकर मतलब प्रमाणित हे कि वो परदेसिया खुद हे, अपन आप ला मानथे। हमन ला प्रमाण पत्र दे के आवश्यकता नहीं है। अउ रहिस बात, छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक ठन संस्कार है। कनवा ल कनवा केहे ल जानथे, अंधरा ल अंधरा केहे ल जानथे, भैरा ल भैरा केहे ल जानथे, अउ कोंदा ल कोंदा केहे ल जानथे। वइसने जेन परदेसिया तेन परदेसिया है। अउ अगर परदेसिया नो हे वो ह, तो अपन आप ला साबित करे कि नहीं, मैं परदेसिया नहीं, छत्तीसगढ़िया आंव। छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर बूता करे, छत्तीसगढ़िया मन के हित संवर्धन बर बूता करे, छत्तीसगढ़ी भाषा बर बूता करे, छत्तीसगढ़ी संस्कृति बर बूता करे। पंजाब ले आए हे भांगड़ा नाचही, गुजरात ले आए हे गरबा नाचही, अउ छत्तीसगढ़िया किही अपन आप ला, हैं? खाखरा फाफड़ा ये खाही, हमर चीला फरा ल काबर नहीं खाय, हमर भाषा ल काबर नहीं बोले? गढ़ कलेवा वगैरह बहुत खुल गए हैं। गढ़ कलेवा खुले हे, अउ कोन मन खोले हे? एको झन छत्तीसगढ़िया मन ला देख लो, कोनो ठेठरी खुरमी बेचत। अरे सब के सब मारवाड़ी मन करत काम ला, सिंधी मन करत काम। कतका प्रतिशत छत्तीसगढ़िया मन के हे, ओला आप देख लो भाई साहब। आपके दोस्त यार भी तो होही ना अदर समाज के छत्तीसगढ़, हाँ। ओमन कुछ बोले नहीं आप ला कि यार भैया ते दिन भर हमेशा मारे काटे में दौड़त रहिथस, हमला परदेसिया परदेसिया कथस, तो मोला थोड़ा ऑड लगत होही। नहीं, मारे काटे एको झन ला नहीं है। नहीं, मतलब थोड़ा धमकात हो। नहीं, चमकावत भी नहीं है। मोर बिहारी मित्र हे, मोर यूपी के मित्र हे, मोर सिंधी मित्र हे, मोर गुजराती मित्र हे, मोर राजस्थानी मित्र हे, मोर मारवाड़ी मित्र हे, ओमन के पेट में कभू पीरा नहीं होवय। अच्छा करत हस भाई जी, ते अपन माटी महतारी बर बूता करत हस। पहिली ऐसे संगठन हे जेन छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़ बर बूता करत हे। I proud of you, ऐसे मोर संगवारी मन कथे। अच्छा। त ओमन ला त नहीं लागत बुरा, ओमन ला त नहीं होवय तकलीफ। त जेन ला तकलीफ हो, तेकर मतलब मान के चलो पेट ह त पिरावत हे। एकर मतलब जेन मन दोनों हाथ से छत्तीसगढ़ महतारी ला लूटे हे, पेट ओकरे मन के पिरावत हे। अवैध कब्जा करके विधानसभा में बैठे, पेट ओकर मन के पिरावत हे। अवैध कब्जा करके मंदिर देवाला मन में बैठे हे, पेट ओकर मन के पिरावत हे। छत्तीसगढ़ में काय जिनिस के कमी जी? का छत्तीसगढ़ में नेता पैदा नहीं होय? का छत्तीसगढ़ में इंजीनियर डॉक्टर नहीं है? का छत्तीसगढ़ में उद्योगपति, व्यापारी, व्यवसायी नहीं है? छत्तीसगढ़ में काय जिनिस की कमी है? छत्तीसगढ़ में सिर्फ एके जिनिस की कमी है। छत्तीसगढ़ में पत्रकार मन भी बहुत है, हाई लेवल के पत्रकार है, जैसे आप बैठे हुए मेरे। तो कोनो चीज के कमी नहीं है छत्तीसगढ़ में। अगर कमी है तो अवसर के। अब वो अवसर जेन मन बैठे तथाकथित छत्तीसगढ़िया बन के सरकार में, तेन मन अवसर छत्तीसगढ़िया मन ला देना नहीं चाहे। कारण आपसे पैसा ले नहीं सके, वसूली कर नहीं सके, कमीशन मांग नहीं सके। काबर? आप छत्तीसगढ़िया बेटा ओकर चारी होही। त सिंधी, मारवाड़ी, पंजाबी, गुजराती, राजस्थानी, एकर मन से एमन ला बढ़ाही भी, पैसा भी दिही, काम भी दिही, अउ ओकर मन से कमीशन में पैसा लिही। अभी राहुल गांधी पद यात्रा करत हे, का भारत जोड़ो यात्रा, भारत जोड़ो। है ना? पहले अपन पार्टी ला जोड़ ले, भारत ला बाद में जोड़त रहिबे। पार्टी छर्री दर्री हो गे, अब भारत जोड़े बर निकले। इही ल हमर छत्तीसगढ़ी में कहिथे, आकाश ला बांधेंव, पताल ला बांधेंव, अउ घर के फइरका ल भुला गेंव। तो मोर निवेदन है कांग्रेसी मित्र मन से कि पहली अपन पार्टी ठीक से सुधार लें। देश के बुता अउ देश ला जोड़े बर हमर सही बहुत अकन संगठन है, जेन मन कर लिही। धरसीवा साइड कब जात हो? वहाँ के मन इंतजार करत कि अमित भैया आही, अमित भैया आही करके। 2023 तको आत हे, तो ऐसी चर्चा वर्चा भी है कि धरसीवा से तैयारी है चुनाव लड़े के। बाकी जगह तो नहीं बोल सके, लेकिन धरसीवा के अमित बघेल लड़ सकथे। अगर ये बात ला कोनो राजनीतिक दल के व्यक्ति मन कहत होही, तो अमित बघेल ला छोटे करे के कोशिश करत हे, काबर कि हमेशा छोटे करे जाथे अउ हमन ला छोटे माने जाथे। एकर उदाहरण मैं एक ठन बता देत हूँ। जब बृजमोहन अग्रवाल जी खड़ा होथे, तो वो छत्तीसगढ़ के नेता होथे, लेकिन जब ताराचंद साहू जी खड़ा होथे, तो वो ह साहू समाज के नेता होथे। नहीं, आप छत्तीसगढ़ के नेता हो। नहीं, नहीं, जब प्रेम प्रकाश पांडे खड़ा होकर के भाषण देथे, तो ओकर बर संबोधन में कहे जाथे, छत्तीसगढ़ के यशस्वी नेता। चाणक्य बोलथे। हाँ, चाणक्य बोलथे। भाजपा के। लेकिन जब रमेश बैस खड़ा होथे, तो कुर्मी समाज के नेता कहे जाथे। इही छोटे करे के आदत ये परदेसिया मन के हे, अउ हमन ओला स्वीकार करथन। वइसने मोला धरसीवा विधानसभा, अरे, चुनाव लड़ना है, नहीं लड़ना, अभी तो तय नहीं होए, अउ अभी ले कयास लगाना शुरू कर दे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबसे छोटे सेनानी, जेन दिन संगठन ये निर्णय ले लिही कि हमला राजनीतिक दल बना करके राजनीतिक मैदान में उतरना है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबसे छोटे सेनानी है, जेन विधानसभा में खड़ा करबो, बहुत जोरदार जीत के आही, अमित बघेल की जरूरत नहीं है। ठीक है, तो ये अमित बघेल रहिस हे, जेकर से बहुत लंबा बातचीत करेन, वो आगे के लिए भी बातचीत बचा के रखथन, ताकि अभी अउ गोठियाना है, इलाका में जाबो, धरसीवा विधानसभा में जाबो, जहाँ चुनाव लड़े के तैयारी से चर्चा हवे। तो बने रहो भिलाई टाइम्स के साथ में, चैनल ला सब्सक्राइब कर लो। हमार बातचीत कैसे लगी, एला जरूर बताहू कमेंट करके, और लाइक जरूर करहू, काबर कि आगे अउ बातचीत करना है। धन्यवाद।